नेईं तां असें 10 तरीक कोला परमानेंट किसानें अगर टैंट लाइयै बेही जाना, ते फिर आर पार दी गै लड़ाई ऐ। अस कोई डरान निं आए दे कोई सरकारें दी, अस ना सरकारां डरदियां न कुसै कोला। होर बेही गेआ साढ़े कोल, दस्सो ना, अस अपनी गल्ल कि'यां पजाचै उं'दे कोल? फिर जम्मू बंद दी कल दोआन गे। हून एह् 10 तरीक कोला अस टैंट ला दे आं, हून लान देन गे ठीक ऐ, नेईं लान देन ते असें ते कोशिश करनी, बगैर टैंट दे बेही जागे। इन्नी सर्दी च असें बेही जाना। ते फिर जेह्ड़ा ओह्दा परिणाम, ओह् ते सरकार दी जिम्मेवारी ऐ, साढ़ी कोई जिम्मेवारी निं ऐ। संघी आं, तुस आखदे ओ अस आरएसएस दे आं जां बीजेपी दे आं, असें सब कबूल ऐ। मगर ओल्लै जिसलै महाराज साह्ब दे छुट्टी दी गल्ल होग तां कबूल ऐ, नेईं तां अस ना संघी ते ना बीजेपी ते ना किश। अस जम्मू दे डोगरा आं, जम्मू दे युवा राजपूत सभा दे मैंबर आं। हम राजपूत हैं, इतिहास लिखते नहीं, इतिहास बनाते हैं। ये मैंने आपको इसलिए कहा क्योंकि आज हमारे साथ खास मुलाकात के लिए सुरिंदर सिंह गिल्ली हैं, जो कि एक्स प्रधान रह चुके हैं युवा राजपूत के। बहुत बार हमने आपको उनसे मुलाकात करवाई। गिल्ली साहब, आपका स्वागत है। नमस्कार जी। सबसे पहले मैं पूछना चाहूँगा कि लगभग एक साल तक किसान आंदोलन चला और अंत में उन्हें विजय हासिल हुई और जितने भी किसान बिल थे, उन्हें वापस ले लिया गया। तो युवा राजपूत की लगभग 10 साल से मुहिम है कि महाराजा हरि सिंह के जन्मदिन पर छुट्टी दिलवानी है, तो क्यों नहीं हो पा रहा? पैह्लें ते मुबारक ऐ उ'नें किसानें दी जि'नें अपनी शहादतां बी दित्तियां। जी। ते अज्ज उं'दे ताईं बड़े गर्व दी गल्ल ऐ और हिंदुस्तान ताईं बड़ी गर्व दी गल्ल ऐ कि किसान दी जेह्ड़ी गल्ल मनोई ऐ और जेह्ड़ी गौरमैंट ऐ उ'नें एह् बिल बापस लेआ। ते युवा राजपूत सभा दी तुसें गल्ल कीती कि 10 साल दी एह् मुहिम चला दी ऐ महाराज दे मान सम्मान दी। अस कोशिश करा दे आं कि इक बड़े अच्छे वे कन्नै गौरमैंट तक गल्ल पुज्जै, थुआढ़े माध्यम कन्नै गौरमैंट तक बी गल्ल पुज्जी। और गौरमैंट कन्नै गल्ल बी होई, उप्पर उस च बी एह् बिल आया 23 सितंबर दा। मगर पता निं केह् मजबूरियां न सरकार दियां कि 23 सितंबर दे ध्याड़े पर छुट्टी निं देआ दियां। अस इक मुहिम दी छेड़ा दे आं, रैगुलर च करा दे आं, असें बी मजबूर निं करन कि जि'यां किसान अंदोलन आह्ले टैंट लाइयै बेही गे, ते असें बी, साढ़ी टीम ने बी, जेह्ड़ी कोर ग्रुप ऐ, उ'नें बी एह् डिसाइड कीता कि 10 तरीक कोला रैगुलर महाराज साह्ब दे स्टैचू कोल बेही जागे। ते एह् निं कि मजबूरी निं बनान, गौरमैंट मजबूरी निं बना अपने ताईं जां साढ़े ताईं, कोई ऐसा कम्म करना पवै असें। सुरिंदर जी, तुसें गल्ल कीती सरकार दी, सरकार केंद्र च भाजपा दी, और रविंदर रैना हुंदी मैं गल्ल करगा। हाल ही च जिसलै तुस प्रोटेस्ट करा रहे और छुट्टी दी मांग करा रहे, तो उस दौरान और छुट्टी आस्तै उ'नें तुसें आखेआ, और उं'दे तरफों साफ शब्दां च आखेआ गेआ कि अपने मुड़े न, कोई संघ दा ऐ, कोई बीजेपी दा ऐ। ते क्या एह् सब आखने कन्नै छुट्टी थ्होई जानी? और दूआ उ'नें आखेआ कि महाराज हुंदी मूर्ति उ'नें अपने दफ्तर च लाई दी, कन्नै उ'नें आखेआ कि मैं उं'दी तस्वीर बी लगाई दी। ते क्या इन सब चीजें कन्नै छुट्टी थ्होई जानी? दिक्खो, असें तां अपनी मुहिम छेड़ी दी ऐ पूरा, जि'यां बी जद्दोजहद करा दे आं, जिन्ना बी संघर्ष करा दे आं, तुस बी उसी कवर करदे ओ। रैली करने आं 23 तरीक महाराज दे जन्मदिन ध्याड़े पर, बड़ा जयघोष करने आं। और करचै बी की निं? जम्मू दा डोगरा जां जम्मू कश्मीर दे लोक करन बी क्यों निं? असेंगी इक अलग आइडेंटिटी दित्ती महाराज साह्ब ने। जम्मू कश्मीर दी तुस गल्ल करो, बैंक दी गल्ल करो, महाराज साह्ब ने दित्ता। छुआछूत जेह्ड़ी अज्ज हिंदुस्तान च निं खत्म होई सकी, अदूं खत्म करी ओड़ी उ'नें। बेटी पढ़ाओ, जेह्ड़ा नारा अज्ज मोदी साह्ब बेटी बचाओ आह्ला साढ़े प्रधानमंत्री होर दिंदे न, ओह् मुहिम उ'नें 1925 शुरू कीती। होर बड़ियां जेह्ड़ियां उं'दे टाइम दियां, उ'नें हल चलाना सखाई लोकें दी कि कल एह् बी वक्त आई सकदा। तुसें बिल्कुल ठीक आखेआ कि महाराजा सिर्फ राजपूतें दे नहीं है, पूरे डुग्गर प्रदेश दे हे। लेकिन डुग्गर प्रदेश दा बाकी जेह्ड़ा तबका ऐ, ओह् क्यों नहीं इक बैनर थल्ले आइयै गल्ल करदा? हमेशा युवा राजपूत इस मुद्दे उठांदी ऐ। बाकी जेह्ड़े एनजीओज़ न, बाकी संस्थान जेह्ड़ियां, बाकी जेह्ड़े लीडर न, बाकी जेह्ड़ी सरकारां न, ओह् कैह्ली निं इक बैनर थल्ले आइयै इस चीज दे बारे च गल्ल करदे? एह् तुस बेहतर पुच्छी सकदे ओ उ'नेंगी। अस कोशिश करने आं हर बारी सारें कन्नै मिलने आं। सुखनंदन जेह्ड़े लीडर रेह् न जम्मू कश्मीर दे, अस दविंदर राणा होर तो चलो राजपूत न, उं'दे कन्नै बी मिले, सुखनंदन हुंदे कन्नै बी मिले, जेह्ड़े जेह्ड़े लोक बी साढ़े कन्नै मिले और सारे एह् आश्वासन दित्ता असें कि छुट्टी होनी चाहिदी और अस तुं'दे कन्नै आं। ते में थोह्ड़े दिन पैह्ले इक डेलीगेशन भल्ला साह्ब कन्नै बी मिलेआ, उ'नें बी आखेआ कि हां, कांग्रेस बी आखग कि महाराज साह्ब दे दिन पर छुट्टी होनी चाहिदी। सारे आखदे छुट्टी होनी चाहिदी, मगर जिसलै जिं'दी जिं'दी सरकारां आंदियां सारे भुल्ली जंदे। जि'यां तुसें रविंदर रैना साह्ब दी गल्ल कीती, उस दिन बाई चांस जाम च फसी गे तां उ'नें आखेआ, "चलो भाई, साढ़े कन्नै खलोवो।" कोई संघ दा होना कोई गाली निं ऐ जां कोई संगठन दा होना गाली निं ऐ, मगर अस संघ दे जां कोई संगठन दे निं आं, अस युवा राजपूत। लेकिन आश्वासन उ'नें उस दिन दित्ता कि नेईं, छुट्टी थ्होनी ही थ्होनी चाहिदी ऐ, उ'नें पूरी सपोर्ट कीती। तुसें कवर कीता, दिक्खो ओह्दे च उ'नें आपूं आखेआ कि 23 तरीक दी छुट्टी होनी चाहिदी। ते होनी बी क्यों निं चाहिदी ऐ? अगर तुस अपने दफ्तरें दे अंदर मूर्ति महाराज साहब दी लांदे ओ, हार पाइयै जंदे ओ पैह्लें उ'नेंगी, जिसलै कोई इलैक्शन लड़दे ओ ते उत्थै तुस फ्लैक्स दे पिच्छे महाराज साहब दे मान सम्मान दी गल्ल करदे ओ, जिसलै छुट्टी देने दी बारी आंदी, तुसेंगी सप्प सुंघी जंदा। तो देनी कि'यां छुट्टी, असेंगी सनाई छोड़ो। जां तुसेंगी लग्गा कि एह् युवा राजपूत सभा दा क्रैडिट निं लै। में थुआढ़े माध्यम कन्नै उ'नेंगी बी आखना चाह्न्नां, असेंगी कोई क्रैडिट दी जरूरत निं ऐ। सानू तुस गै क्रैडिट लेई लैओ, तुस छुट्टी देओ, तुस एह् आखो कि बीजेपी ने छुट्टी कराई, अस थुआढ़े कन्नै चलगे, मगर जेह्ड़ा छुट्टी कराग, तुस बोलगे गै निं, ते इलैक्शन दे कोल आनियै बोलगे ओ, छुट्टी ते तुसें देनी ऐ। तुस अज्ज देगे ओ, कल देगे ओ, देनी तुसें जरूर पौनी। सुंदर सर, केह् लग्गा ऐ कि छुट्टी उप्पर बी राजनीति होआ दी ऐ? ओह् राजनीति गै होए सर, होर केह् ऐ? पैह्लें जेह्ड़ी पिछली पार्टी उ'नें कीती, हून एह् करा दे न। दिक्खो ना, हून एह् आखदे न कि असें 26 तरीक दी, इं'दे संगठन दे कुछ लोक आखदे न कि असें 26 दी छुट्टी देई ओड़ी। भाई, मंगी कु'न्नै तुं'दे कोला? चलो, तुसें देई ओड़ी ऐ, कोला बी कोई अफसोस निं ऐ। असेसन डे बी महाराज साहब ने कीता, मगर जेह्ड़ी छुट्टी लोक 10 साल दी मंगा दे न, ओह्दी तुसें छुट्टी निं देनी। फिर तुं'दे लोक ओह्दा प्रचार करन, फिर युवा राजपूत सभा इसी सैह्न निं करग। रविंदर रैना साहब ने असें आश्वासन दित्ता कि छुट्टी होई जाग, जल्दी कोला जल्दी छुट्टी होग। हून जल्दी जेह्ड़ी होग, आनी कदूं ऐ, एह् निं पता जल्दी कदूं आनी ऐ। मैं सभी व्यूवर्स को बता दूं कि जब भी आप महाराजा हरि सिंह के प्रतिमा के पास से गुजरेंगे, अगर शाम का वक्त होगा तो वो महाराजा अभी भी अंधेरे में है। और बड़े हैरानगी की बात है कि कुछ देर पहले महाराजा हरि सिंह के स्टैचू के नीचे जो नेम प्लेट थी, वो भी वहां पर नहीं थी। हालांकि युवा राजपूत की तरफ से वो नेम प्लेट वहां पर लगाई गई, तो कहीं ना कहीं महाराजा जी को अपना नाम तो मिल पाया, लेकिन गिल्ली सर, अज्ज बी जेह्ड़े महाराजा न, ओह् अंधेरे च न। 10-15 दिन दी असें लोऽ करी ओड़ी दी उत्थै। जी। हां, तुस हून जागे ओ ना कुतै तवी आह्ली साइड, शामीं जरूर दिक्खेओ, उत्थै बड्डी इक लाइट लाई ओड़ी दी ऐ। महाराज साहब रातीं पूरी रोशनी च होंदे न। एह् 22 तरीक लाई ऐ, जेह्ड़ी 22 होई ऐ, जी। रोशनी पूरी ऐ, भरपूर ऐ। लेकिन उस तो पैह्ले सर, काफी समें पैह्ले दी गल्ल करा ना, जीएमसी द्वारा ते कुछ लाइटां लगाई दियां ही, थोह्ड़ी होर्डिंग लगाई दी ही, लेकिन ओह् लाइटां कम्म नहीं करा दियां ही। और बार-बार असें अपने इंटरव्यू च, बार-बार तुसें बी, युवा राजपूत ने बी इस चीज गी उठाया कि महाराज जेह्ड़े हरि सिंह न, ओह् अंधेरे च न। सर, 3.5 लक्ख रपेऽ दा टैंडर होआ 23 सितंबर कोला कोई थोह्ड़े दिन पैह्लें। तुसें बी कवर कीता उसी, ओह्दे कोला पैह्लें बी कीता, ते हून बी दिक्खेओ, ओह् 3.5 लक्ख लग्गा कुत्थै? जी। निक्की निक्की 50-50 ज्हार दे, लक्ख लक्ख दे कम्म उप्पर इंक्वायरी बेही जंदी, ओह् 3.5 लक्ख लग्गी कुत्थै गेआ? एह्दी इंक्वायरी निं होनी चाहिदी? जी। में तां आखना चाह्ङ, जीएमसी ते ना उ'नेंगी सुनदा ते ना उ'नेंगी लभदा। उत्थै हालत दिक्खो तुस, घाऽ उग्गे दा होंदा सर, ओह् स्ट्रिपां लाई दियां हियां उ'नें, ओह् स्ट्रिपां बी उतरी गेइयां। जी। 3.5 लक्ख रपेऽ दा कम्म होआ केह्, असेंगी पता लग्गा। वैल्डिंग असें करवाई, नेम प्लेटां असें लोआइयां, लाइटां असें लोआइयां, ते जीएमसी दा केह् कम्म ऐ? जी। मेयर साहब ने अपने घर बौह्ना चाहिदा, उत्थै केह् लैन जंदे न ओह्? सुंदर जी, इक चीज होर पुच्छनी चाहगा में तुसें, क्योंकि अगर युवा राजपूत सभा दी गल्ल कीती जाए ते युवा राजपूत सभा हर साल महाराजा दे जन्मदिन पर इक भव्य रैली कढदी ही। ओह्दे बाद तुसें मुहिम बड़ी तेज कीती और साल दे बदले तुसें हर म्हीने छुट्टी दी मांग कीती। ते केह् लगदा ऐ कि इस मुहिम गी होर तेज करने दी जरूरत ऐ? नेईं, मुहिम तेज करा दे अस, इ'यां 23 दी करा दे हे। हून असें अगर एलजी साहब कन्नै अगर 2-4 दिन च मुलाकात होई जंदी ऐ ते ठीक ऐ, नेईं तां असें 10 तरीक कोला परमानेंट किसानें अगर टैंट लाइयै बेही जाना, ते फिर आर पार दी गै लड़ाई ऐ। अस कोई डरान निं आए दे कोई सरकारें दी, अस ना सरकारां डरदियां न कुसै कोला। होर बेही गेआ साढ़े कोल, दस्सो ना, अस अपनी गल्ल कि'यां पजाचै उं'दे कोल? अपनी गल्ल दी पजाना ते है ना किसै ना। पैह्लें असें रोड पर प्रोटेस्ट कीता, फिर रोड बंद कीता। असेंगी लग्गा डेमोक्रेटिक राइट ऐ साढ़ा, अस अपने राइट, होर कि'यां अपनी गल्ल सनागे? अगर सरकार सुनना गै निं चांह्दी ऐ ते फिर इ'यै वे ना सनाने दा। कल फिर जम्मू बंद दी कल दोआनगे। हून एह् 10 तरीक कोला अस टैंट ला दे आं, हून लान देनगे ते ठीक ऐ, नेईं लान देनगे ते असें ते कोशिश करनी, बगैर टैंट दे बेही जागे। इन्नी सर्दी च असें बेही जाना। ते फिर जेह्ड़ा ओह्दा परिणाम होग ते सरकार दी जिम्मेवारी ऐ, साढ़ी कोई जिम्मेवारी निं। इक अंदोलन चला दा युवा राजपूत सभा दा, जम्मू दे डोगरा समाज दा अंदोलन चला दा, ओह्दे ताईं एलजी साहब कोल टाइम निं ऐ। बड़े अफसोस कन्नै आखना पौंदा, जां ते सुनना निं चांह्दे हैन ते जां उ'नेंगी कोई आखदा नेईं सुनना ऐ। ते अस कोशिश करा दे आं और उम्मीद ऐ इस बारी कि जल्दी गै 2-4 दिन च इक मीटिंग होई जाग। एलजी साहब कन्नै बी इ'यै गुजारिश करगे अस थुआढ़े माध्यम कन्नै कि महाराज दे मान सम्मान दी गल्ल ऐ। ओह् महाराजा जि'नें असेंगी झंडा दित्ते दा ना अज्ज, अज्ज कुसै झंडा निं दित्ते दा, महाराज साहब ने झंडा दित्ते दा असेंगी हिंदुस्तानी, तुसेंगी असेंगी खुआने दा। कन्नै तुस लोकें कि'यां अपील करगे कि इक बैनर दे तले आइयै, कट्ठे होइयै, इकजुट होइयै असें महाराजा हरि सिंह दी जे जन्म दिवस पर छुट्टी दी मांग करनी ऐ? नेईं, अस हर बारी अपील करने आं। और लोक एह् निं ऐ कि हून उत्थै ते पता निं होंदा एह्दे मूंह पर राजपूत लखोए दा जां ब्राह्मण ऐ जां ऐसी समाज तों जां गुज्जर समाज, साढ़े कन्नै मैक्सिमम कम्युनिटियें दे लोक जरूर आए दे होंदे। अस होर अपील करगे ज्यादा तदाद कन्नै लोक आना। हून जेह्ड़ा 10 तरीक रैगुलर करन लगे आं असी प्रोटेस्ट दी, ते अस आखने कि बारी-बारी बक्खरे-बक्खरे समाज दे लोक बी आन, बक्खरी-बक्खरी कम्युनिटी दे लोक बी आन, साढ़ा मान सम्मान बनान, जम्मू कश्मीर दा मान सम्मान बधान। महाराज साहब दे मान सम्मान दी गल्ल ऐ कि मेरे और थुआढ़े मान सम्मान दी गल्ल निं ऐ। कि सर, पर बड़े सारे लोकें गी लगदा कि महाराजा हरि सिंह राजपूत हे ते अस कैह्ली रैली च पार्टिसिपेट करना? महाराज साहब राजपूत हे, एह्दे कोई दो राय निं। हां, नैचुरल ऐ, इक कम्युनिटी विशेष नांऽ तो होंदा ही ऐ ना। हून तुस गुप्ता साहब ओ, तो गुप्ता साहब ही आखना ना। हां, महाराज साहब राजपूत हे, मगर उं'दा तुसें सुने दा कि उ'नें आखे दा कि मेरा कोई धर्म निं ऐ, जिसलै में कुर्सी पर बैठे दा, मेरा इक्को धर्म ऐ, मेरा धर्म ऐ जस्टिस। तो नैचुरल होना बी इ'यै चाहिदा। जेह्ड़ा बी गद्दी पर बुआ, ओह्दा धर्म इ'यै होना चाहिदा कि मेरे ते सारे बराबर न, भामें हिंदू ऐ, भामें मुसलमान ऐ, भामें जातियें च ऐ। ते महाराज साहब, ओह् महाराज साहब रेह्, ते अस उं'दी अगर डिमांड करा दे आं, उं'दे मान सम्मान दी गल्ल करा दे आं, ते ओह् तो सारे करदे ना, बीजेपी आह्ले बी करा दे। जी। मगर मान सम्मान देने दी गल्ल आंदी ऐ, ओह्दे च युवा राजपूत सभा गै ज्यादा जोर लांदी, बाकी जेह्ड़े पॉलिटिकल पार्टियां ओह् नेईं लांदियां। हां, डोगरा समाज बी, एह् जेह्ड़े साढ़े कन्नै मेरे दोस्त न, लोक न, सारे एह् आखदे न कि महाराज मान दे सम्मान उप्पर एह् छुट्टी होनी चाहिदी ऐ। हून गौरमैंट क्यों निं करा दी ऐ, जां उ'नेंगी लगदा कि इ'नें युवा राजपूत सभा क्रेडिट निं लेई आ, असेंगी क्रेडिट लैने दी कोई जरूरत निं सर। थुआढ़े माध्यम कन्नै अस उ'नें सरकारें दी, जेह्ड़े एल्लै पावर च लोक बैठे दे न, उ'नें बी आखना चाह्न्ने आं कि तुस गै लाओ, क्रेडिट तुस लाओ, तुस छुट्टी देओ। तुस आखगे कि साढ़े गुणगान करो, तुस आखगे अस संघी आं, तुस आखगे अस आरएसएस दे आं जां बीजेपी दे आं, असें सब कबूल ऐ। मगर ओल्लै जिसलै महाराज साहब दे छुट्टी दी गल्ल होग तां कबूल ऐ, नेईं तां अस ना संघी ते ना बीजेपी ते ना किश। अस जम्मू दे डोगरा आं, जम्मू दे युवा राजपूत सभा दे मैंबर आं। अस ओह् मुहिम कदें निं छड़गे। जेह्ड़े तुस महाराज साहब दे मान सम्मान दी अगर ठेस पुजागे ओ, ते एह्दा भुगतान तुसेंगी आने आह्ली इलैक्शन च करना पौग। बहुत बहुत शुक्रिया। ते में तुसें आखना चाह्न्नां कि महाराजा हरि सिंह सिर्फ और सिर्फ राजपूतें दे महाराजा निं ऐ हे, डुग्गर प्रदेश दे महाराजा हे। इस करियै सानूं इकजुट होइयै महाराजा हरि सिंह दे जन्मदिन उप्पर छुट्टी दी मांग करनी चाहिदी ऐ। तुस इ'यां जुड़े र'वो भारत टाइम्स कन्नै।